जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मैं राकेश साहू, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के मीडिया प्रभारी तिल्दाखड़ के हरव। ये दीदी आए हे हमारे यहाँ आवेदन लेके। एकर यहाँ भैया के एक्सीडेंट हो गए, जे कंपनी मढ़ी बंजारी में स्थित हवय, वही कंपनी के गाड़ी में एक्सीडेंट हो गए हे। अब वो कंपनी वाला मन ह लेके फेंक दे हे, आज तक ओकर इलाज पानी पर कोनो प्रकार के ध्यान नहीं देवत हे। और भैया ला 1 साल हो गया वो कंपनी में काम करत, ओकर ना पीएफ कार्ड, नहीं ईएसआई, कोई माध्यम से ऐसे कार्ड वगैरह जारी नहीं होए, जेकर वजह से ओमन ला आज बहुत तकलीफ के सामना करे पड़त हे। इलाज के बर कोई प्रकार के ओकर मदद नहीं मिलत कंपनी प्रबंधन से। तो दीदी हमर मन कना आवेदन लेके आए हे कि ओकर इलाज बर कंपनी प्रबंधन ला हमन ह जाके बोलन, समझान अउ एकर सहायता मिल सके। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम तेजराम देवांगन हे अउ मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थित पार्टी जोहार छत्तीसगढ़ पार्टी के तिल्दाखड़ के अध्यक्ष हरव। आज हमन थाना पहुँचे रहे हन। यहाँ एक छत्तीसगढ़िया भाई थानेश्वर साहू, जेन सरफोंगा गांव में रहिथे, अउ वो ह मढ़ी बंजारी में स्थित गौरी गणेश कंपनी हे। यहाँ 1 साल ले काम करत रहिस हे, अउ वो ह वो कंपनी में काम करत रहिस हे सुबह, ओकर बाद शाम के जब वापस लौटत रहिस हे, अउ वही कंपनी के गाड़ी में ओला एक्सीडेंट कर दिस, अउ ओकर स्थिति आज पूरा गंभीर हे, अउ एक प्राइवेट हॉस्पिटल में भर्ती हे, 5-6 दिन हो गए हे। अउ आज वो कंपनी वाला के ना वो गाड़ी वाले हे, ना वो ठेकेदार हे, ना वो कंपनी वाला तो कोनो तरफ से ओला इलाज के कोनो खर्चा नहीं दे। त आज हमर दीदी ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला गोहार करिस हे कि मोर मदद कराओ, कि कोनो हमर मोर मदद नहीं करत हे, ना थाना तरफ से कोनो आए, ना कंपनी तरफ से आए, ना कोनो शासन प्रशासन से मदद आए। त आज हमन पहुँचे रहेन, त हमन कंपनी वाले ल बोलना चाहथन कि अगर ये तुम्हारा इसने छत्तीसगढ़िया मन ला तुमन भेड़वा बोकरा समझे हा, त तुमन के गलतफहमी दूर करत हन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ये दीदी के संग हवय, अउ जतना भी इलाज पानी हे ओकर मुआवजा देना हे, त तुरंत के तुरंत दे दो, नहीं तो फिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अबर तेवर में जब बुता करथे ना, त सीधवा बर सीधवा हे अउ टेड़गा बर करिया डोमी हवय। त ये तुमन ला जाने ला पड़ही, समझे ला पड़ही। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह तुंहर गेट के सामने तुंहर जबर आंदोलन करही अउ तुंहर गेट ला बंद करे के जबर आंदोलन करे जाही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। कौन कैसे घुमाथे, किसी काम ला नहीं करही ऐसी क्या? आज वो 1 हफ्ता हो गए बेचारा ह, वो बेचारा प्राइवेट हॉस्पिटल में भर्ती हवय, अउ ओकर ना कोनो देखइया हे, ना इलाज करे हे। जो गाड़ी वाला ठोके तू ह, ना ओकर ठेकेदार ह, त इसने होथे का? छत्तीसगढ़िया मन का भेड़वा बोकरा हे का, जेन मरे बर पैदा होए हे? हाँ। जे ह ठेकेदार ठोके हे, ये गाड़ी ठोके हे, तेकर ऊपर प्रेशर काबर नहीं बनात? ओकरो ऊपर प्रेशर बनात रहे न ओकर बर। अउ जो ठेकेदार हे, तू मन करके ना, जो गाड़ी जो ठोके ना, ऊ ह कहे करही, अउ साथ में जो ठेकेदार हे भाई, जेन तू, तोकरो बर बनी। काबर कि वो ईएसआईसी कार्ड नहीं बने, गलती तोहर मन के ना, तो तोरो हरवे, अउ वो गाड़ी वाला ठोके तेन, दोनों जन, अउ तुमन दोनों जन जिम्मेदारी नहीं लेके तुमन ओला जाके फेंक दे, कौन से हॉस्पिटल में देला? ऐसे होथे का वो? प्लांट में एंट्री होए के बाद ना तुरंत ईएसआई बनथे। अब एक बहुत बड़ा गलती कर रहे हो तुमन, जो नहीं ये मामला लेके अभी आबो ना। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। थानेश्वर साहू भाई हा 21 तारीख के एक्सीडेंट होए हे, आज 26 तारीख हो गए। वो भाई ला कोई कंपनी प्रबंधक देखे बर नहीं गए, ना ही ओकर ईएसआई कार्ड बने हे। और हमला ये पता चले हे कि 1 साल से जितना मजदूर हो काम करत हे, बहुत मजदूर मन के ईएसआई कार्ड नहीं बने हे। तो ये कंपनी प्रबंधक और ठेकेदार के बहुत बड़े लापरवाही हे। आज अगर ईएसआई कार्ड रहितिस, तो आज भाई ला इलाज होए में बहुत अकन मदद मिलतिस। ये शासन प्रशासन, यहाँ तक विधायक मंत्री मन ला भी ये चीज में ध्यान देना चाहिए। का छत्तीसगढ़िया मजदूर मन सिर्फ मरे बर वहाँ जाथे का काम करे बर? या कंपनी प्रबंधक विधायक मन ला इतना ये चीज में ध्यान देना चाहिए ना, क्योंकि ईएसआई कार्ड काबर नहीं बने? आज दीदी इतना परेशानी होथे, एकर घर में सियान हे, जेन मन बूढ़ा हे, जेन मन मदद करे बर नहीं जा पावत हे, नान नान लइका हे। दीदी ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना से गुहार लगा हे और कंपनी प्रबंधक चेतावनी हे, अगर ओकर इलाज नहीं करही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी ओकर गेट बंद करे के बूता करही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।